मारवाड़ी रसोई में आपरो स्वागत है। आज आपां कढ़ी और सोगरो बनावणी तरीको सब बतावां। इण मायने जिकी सामग्री चाहिए, जिको सामान चाहिए, विने वो है रायां, जीरो, हींग, काली मिर्च, मेथी, हरी मिर्च, कड़ी पत्ता, तेज पत्ता, चणा री दाल, लाल मिर्च, नमक, हल्दी, जेड़ो थाने स्वाद रे मायने चाहिए जेड़ो, बेसन, पुदीना, एक कटोरी दही, एक चम्मच तेल। आपां हमें कढ़ी बनावणो तरीको बताऊं। हमें आपां लियो एक कटोरी दही, जो इने जग रे मायने डालियोड़ो है, एक कटोरी दही। इन दही रे मायने और एक कटोरी बेसन डाल दियो। इनमें थोड़ो सो पानी डाल ने इने मथणी हो, अच्छी तरीके हूँ मथ दियो, चोखी तरीके हूँ मथ दो। एक भी गुठलो नहीं रहनो चाहिए मायने, गुठली रहेला तो खाटो चोखो कोनी बनेला। हो गया। हमें इनमें मायने थोड़ी सी हल्दी मिलाऊंला, क्योंकि खाटा रो रंग पीळो होवे जणे चोखो दिखे। हल्दी मिलाने इने गोल गोल घुमा दियो। गोलियो तैयार हो गई। केवे के लोह री कढ़ाई रे मायने खाटो बनावे, हाक बनावे नी, तो अनाप ही हक रो हवाद बने, अने खावणे भी हवाद है और शरीर रे वास्ते भी सही है, जिको आयरन री कमी पूरी करे। 10 मिनट हक रो चूल्हो बळेला, तो वाह, जब खाटो हींग जाए। एक उकाळी आई है, तीन उकाळी आवे तो ही खाटो तैयार। ओ बाजरी रो आटो ले लियो, इमें यानी नून घाल दियो और अब बाजरी ने आटा ने गीलो करो। अनाप पानी नी घालनो, अनाप पानी घालनो ज्यादा गीलो हो जाला, गीलो होगो अनाप तो बाजरी रो होगरो नी बनेला। इने तरीके हूँ आपण बाजरी आटा ने चोखो मथनो पड़ेला, नहीं तो होगरो चोखो नहीं वेला, बीच में टूट जावेला। ना ज्यादा काटो, ना ज्यादा गीलो। इने चोखो मथना। उनका ये होगरो जल्दी हो जावे हाथा माथे। अब आपां इनी होगरा ने नीचो सिक गया है तो उलट दां। ए लो। अब इने होगरा ने हिकता ने 5 मिनट लागेला। बाजरे रोटी बनावने कोई तकलीफ नहीं है, बहुत ही चोखी बने, पर बनावनी आनी चाहिए। एक बार, दूसरी बार, दूसरी बार, तीसरी बार तो आराम हूँ बनी जावे अपने। हाँ देखो, लारू भी होगरो पूरी तरीके हूँ हिक गयो है। मैं तवा माते ही होगरा ने हेक रही हूँ। ए अपने खीरा, अब इने सोगरा ने खीरा माते सेक लां।